सूरत यासीन जी रब तिलावत नचे नचे नत दुख्या ख्याल थींदो इनके जिगड़ो मान जो जवान कुरान जो जे मन आरज़ अन ज़िक्री व इन लहू मईशतन सनका व नाशुरू यौमल क़ियामत आमा। ये करना कम जानत जैसा राग बुधे जैसा गिलाज बुधे जैसा साधन जा आवाज बुधे उहे करना वक्त वारा जिन कनन दे जो कुरान जो आवाज इया ज़बान तुझी कम जी नाए जैसा गारियूं दे गिलायूं करे ऐ वेठो पराया कढे चुमियूं दी जिन उन ज़बान दे जे ज़बान दे कुरान जी तिलावत करे फकरहू मा तयस्सर मिनल कुरान जेतिरो थी सके वो कुरान पढ़ तेजो के जो कुरान जी तिलावत तरफ पान कई रब भला हलो भी कोई न बुधो कई कुरान जो मलाइकन बुधो कुरान मलाइक पिया जो मिठा रब ओ मिठा रब एड़ो मिठो कुरान कंहिंखे ॾींदे जे इहो कुरान मां दिल भर मोहम्मद उन जे उम्मत खे सुभान अल्लाह हथूं वटि मलाइक पिया जो मुबारक हुजे उन उम्मत खे जेके कुरान रहमत वारो सुभान अल्लाह त अर्ज़ पे कयूं अल्लाह से फरमाए थो जेको मुंहिंजे कुरान को मोड़ी जो कुरान ज़िक्र ला इलाहा इल्लल्लाह भी ज़िक्र बारे तक जाए इल्लल्लाह भी ज़िक्र हू भी ज़िक्र जो कुरान भी ज़िक्र पर वडे में वडो ज़िक्र रब निमाज़ खे सॼो आहे वला ज़िक्रुल्लाहि अकबर सुभान अल्लाह जो नालो इनी जमात वेठा हो अल्लाह जो नालो तॾहिं जो सुभान अल्लाह कुरान में फरमा दो नबी से फरमायो जेतरा सिज मक्के जा काफर विढ़ो भी था लड़ो भी था दुख भी ॾियो था तकलीफ़ भी ॾियो था तो कुरान छॾ पर याद रखो जेतरा सिज मां मोहम्मद ते दुनिया जा भरंदा मां मोहम्मद कुरान पढ़ंदो रहंदुसि घर वेठे मिलियो थी कदुरु कोन्हे हिनखे छॾियो आहे तॾहिं रब रुठो आहे वैरान थी विया माण्हुनि जा जुगा पोइ काथे आहे माल काॾे आहे बच्चा काॾे आहे जानियूं काॾे वयूं कुरान छॾियो आहे तॾहिं सोचे जेको हिन ज़िक्र को मुंहुं मोड़ींदो मां सुकून ख़तमु कंदोमांसि परेशान कंदोमांसि न बच्चा वंदसि न माल न ज़मीन न होदा न कारियूं न बंगला न महलात तंहिंजी माना दुनिया में सुकून न आहे समूरा जो सुकून अल्लाह जे ज़िक्र में तॾहिं के अल्लाह वारे चयो न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से तसल्ली दिल को आती है खुदा को याद करने से कुरान में चेतो अला बिज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल कुलूब सुभान जे कल्ब खे चैन दुआ सबूरा जो अल्लाह जे ज़िक्र सां वो ज़िक्र कहिड़ो आहे सबूरा जो हे कुरान हिकु सदा जे जो दुनिया में ॾींदो मान सुकून ख़तमु कंदो मान ॿियो क़बर में उथारींदो मान अंधो करे उथारींदो मान दीद ई नंगन रड़ियूं कंदा काॾे वई दीद अखियूं काॾे वयूं जब सां पुट ॾिठमि घर वारियूं ॾिठमि महलात ॾिठमि दुकान ॾिठमि ओता कारियूं ॾिठमि बेजारा ॾिठमि अॼु दीद काॾे वयूं रब चवंदो अखियूं ॾिनियूं आहिनि दुनिया में कुरान लाइ मुंहिंजे कुरान खे न सुञाती अॼु मूंखे कावड़ आई आहे इन करे अंधो करे उथारियो
बचायो पान के अचो कुरान जे शाम में टे आवाज रब के प्यारा एक आज़ान जो आवाज जो कुरान जो आवाज पर दुख इनके पेरो रब पान इनकी तिलावत कई भला तिलावत कई कलाम भी उन्हीं जो तिलावत भी पान कई और समझ जाए वो तो बादशाह जो बादशाह कलाम भी उन्हीं जो वो इनके ॿुधण जो हुजूर के दुनिया में न करे तू जाग सही मां छा कयां ते कुरान पढ़ के मां रात जो कुरान पढ़ा केर ॿुधे सॼी मखलूक निंड में आजे जे ॿिया निंड में त मां त जागम सुभान अल्लाह एॾो कुरान शिकार वारा प्यारो अथसि जंहिंजी तिलावत बि पाण कयईं जंहिंखे ॿुधई बि पाण सुभान अल्लाह सुने नबी के तो जे आई अल मुज़म्मिल कुल लैला इल्ला कलीलन निसवहु अवन कुसमिनु कलीला औज़द अलैहि वरत्तिल कुरान तरतीला नबी से के अल्लाह जो लक बन कुरान में सजो शाजा मुज़म्मिल जो लक़ब मुदस्सिर जो लक़ब रहमतुल्लाह अलैहि जो लक़ब खातमुन नबीन जो लक़ब सुभान अल्लाह जो हरीस बनाए मोकिले वो लक़ब बशीर जो लक़ब नज़ीर जो लक़ब दाई बनाए मोकिले पर ही भी मुझे पैगंबर सा कुरान में वायदो के वाला सौ वयुदी करबुका वतरवा सुभान अल्लाह ये कुरान मुझे असल में आप दो शिकार पूरी कहीं सामी रब नबी सा यो वायदो न कयो तो मां तहां के राजी करो असा के मोहम्मद सा कुरान में वायदो के केतरो ता मां तोखे कदम जो तू राजी थिए सुभान अल्लाह जब नबी तॾहिं राजी थींदो जॾहिं घणे में घणी मोहम्मद मुंहिंजे हुज़ूर जी जवजत करे रवानी थी हिनखे जाओ ॾाढो सुभाणे तुंहिंजा ॻाल्हायो कुझु काकार सम्झो मन अमल कयो मन हिन महीने में दुआ घुरो त रब राजी आए असांखे रब पर ॼाणूं दुनिया नाराज़ ते उहो राजी आहे त वार खे मिलो नहीं आए एडो पानी नूह अलैहिस्सलाम जे वक्त में भी आयो मथों भी हेठों भी हाणे बेड़े जो वजो न पियो लगे नूह अलैहिस्सलाम रब जे ज़ात के सॼो समूरा जो रब साह जे लगन को वेठो असांखे सॾण अचे कोन अचे न नाबी नो आए तो तको चुए जुआ जमे तो रब अखुंडे बाचा लग्यो जना दी त्यादी जे हेतरा दी बुद्धे न तो के खबरदार इया न बुधो ये बुद्धे जो न वसमीउल बसीर जे तो सबनी जा सद बीमा बुधा दिसा बीमा शिकार पूरी जाते कोई सदे न बुधे उते रब बुधे जाते कोई न दिसे उते अल्लाह दिसे बाने दा खलील के वजू वजन बीर नजर जो रब जे ज़ात दी हुई सुभान अल्लाह का जोड़ा जा यूनुस नबी मच्छी के पेट में आ जो नजर रब जे ज़ात दी हुई कहीं बजाए मूसा नबी के अम्मा दरिया में रब जे हाल जो नजर जो अल्लाह जे ज़ात कहीं नबी मक्को छड़ी मदीने ने तो हिजरत कई वई कि नजर रब जे ज़ात जी जो कबर अंधा करे छड़ी विच काफरन जो मोहम्मद मुस्तफा के पार करे छड़ी सुभान अल्लाह इन्नहु